सरस्वती मैया की करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पंडित जी के कहता करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया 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 हंस के साथी माई कहली मोहिया बिना वाली बुद्धि ज्ञान देली हरे खातिर हंस के साथी माई कहली चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया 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 डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो चौला दुआरा प मोर सरस्वती मैया पूजन करा मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले है राइटर थारू से लिखवा के पूजन करा मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले है राइटर थारू से लिखवा के अनुराग मुकेश सुबोध करा सेवा कैया अनुराग मुकेश पद साह करा सेवा कैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया पंडित जी के कहता करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया अइली दुआरा